ॐ गुरुजे को आदेश ॐ कण्डपसे सरस्वती हृदयं महेशभुला अक्षरज्ञानको ज्योतकलाप्रकाशा सिद्धगौरे नन्दगणेशा बुधको विनायकसिमिरजे बलको शिवरजे हनुमन्ता वृद्ध सिद्धि को श्री ईश्वर महादेव जे समरे श्री गंगा गौरी पार्वती जी, जी को तुम्हारे कन्द देवी गौरजा पार्वती भसमन्ते देवी हिरखमम अगर कुङ्कुमा केशर कस्तूरी मिला कुबयातिस्ते भया एक जीव अमरसे चोजी जीवसंची हाथ धरिया नाम धरियो गणनाथ गणपतनाथ पुताजी तुम बैठो स्थान में जावा नहावन आनव जावन किसी को न दिजये पर परसङ्गलि जये वनखण्ड मध्ये से आये श्री ईश्वर महादेव छूटी ललकार ईश्वर बालक क्रोध भरिया जो घृत धरिया शिवजी आणी मनसारो चक्रे गयोष दिन भवन से भूलि हलोल श्री गङ्गा पौरी पार्वती कहे स्वामीजी पुत्र मारिया, को न विचार देवी जी मै न जानो पूत, मै न जाने को य न गजहस्ते हस्ति काशिष ल निरंजन निरञ्जन के पशकर जी ल्यो हस्ति काशिष श्री गंगा गौरजा पार्वती माये जी करे अशिष जप गणपट उठन्ते खेलकरन्ते महिमावरन्ते गणपत बैठे स्थान मकान उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लाल्यो श्री गंगा गौरजा पार्वती माये के आगे स्वामी जी तुमसो सिमरे सोचि मोचि तेली तम्बोली तटिहरा गनिहरा लुरिहा खेत्र सिमरे क्षेत्रपाल अजुनी शंभु सिमरे महाकाललाम्बे सुडबालक भेष प्रथमे सिमरुवादगणेश आचक्रोश वृद्ध उत्तर मे ल्याय आचकोशवृद्ध दक्षिणमे ल्यावौ पूर्व उत्तर सेल्यावौ आचकोश वृद्ध पश्चिमे ले ल्यावौ दशकोश वृद्ध जपगजप सेल्यावौ इतनी रुद्ध सिद्ध दिये बनन जाओ श्री गंगा गौरजा पार्वती माये जी तुम्हारे माया प्रथम कदंता द्वितीय घवर्ण तृतीय गजकर्ण चतुर्थ लम्बोधरा पंचमे विघ्नहर षष्ठमे धूम्र सप्तमे विनायका अष्टमे भालचंद्र नवमे शील संतोष दशमे हस्तमुख एकदश द्वार पाल द्वादशे वरद विनायक एते गणपद गणेश द्वाशंणम भया श्रीनाथजी गुरु जी को आदेश गणपति यहा पठावो तहा जाव दस आगे जा ढाई कोस पीछे जा दस कोस सज्जे दस कोस खब्दे मैया गुफा की आज्ञा मम रिद्धि सिद्धि देवी अगर सागर जो न आवे तो माता पार्वती की लाज गणपत वीर भूके मसान जो फल मांगो सो फल आन गणपति देख गणप के छत्र राजा के मुख सिंदूर, मुखप्रजाडरे हाताचडे सिन्दूर धरो गग्गुलके धरोढेरे हृद्यसिद्धगणपदधनेरे जय गिरनारपति ॐ नमो स्वाहा ॐ ग्लां ग्लीं ग्लुं गं गणपतय नमः सिद्धिं मे देहि बुद्धिं प्रकाशय ग्लूं ग्लीं ग्लां ॐ फट् स्वाहा श्रीगणेशाय नमः अलक् निरञ्जन्